इम्तियाज़ हाणे जीअं ही शयूं मीडिया ते रिपोर्ट थियनि थियूं, मीडिया ते रिपोर्ट थियण खां पहिरियां यकीनन एसएसपी साहब जेके आहिनि तनवीर तुनियो साहब उन्हनि खे इन मामले जी ॼाण पई हूंदी ऐं असुलु ॼाण पई हूंदी त असुलु मामिलो आहे छा, आया कि पुलिस तशद्दुद में फ़ौत थियो आहे या वरी ब्लड प्रेशर घटि थी वञण सबबु या दिलि जो दौरो पवण सबबु, छो जो पुलिस खे सभु ख़बर हूंदी आहे त एसएसपी साहब हिन वक़्त ताईं का कार्रवाई कई आहे या वो इशारो ही ॾिनो हुजई त बाबा कार्रवाई कंदासीं, फलाणी शइ क्लियर थिए या हीअं थी वञे? एसएसपी जो नंबर बंदि आहे, जी कंहिं बि सहाफ़ी सां ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे। ऐं ज़रियनि मां ख़बर पए पई त ही जेके आहिनि से कुझु माण्हू ज़रदारी बिरादरी ॾे मोकिले पियो त मामले खे थधो कयो वञे, मीडिया ते न वञे। जेका पहिरीं स्टार्ट जेकी इनिशियल जेको रिपोर्ट हुई, जेका हॉस्पिटल में कुझु सहाफ़ी दोस्त पहुता, जी पुलिस ऐं कुझु एसपी जा माण्हू मीडिया वारनि खां मोबाइल फुरिया, मीडिया जे दोस्तनि खां कवरेज करण खां रोकनि पिया। ऐं मतिलबु ही चवनि पिया त किसो जेको आहे, जेको वाक़ियो आहे, ले मिटी थी वञे ऐं ही पब्लिक न थिए, छाकाणि त हुनजी तशद्दुद एतिरा तव्हां ॾिसी न सघंदो, टंगियुनि ते पेरनि जा हथनि जा न निकितलनि, त उन तशद्दुद में ही फ़ौत थियो आहे। ऐं जेके मालिकनि बि ॾिठा आहिनि, वारसनि बि ॾिठा आहिनि, ऐं वारसनि इहो मुतालबो कयो आहे जेसीं ताईं पुलिस जा आला अमलदार जेके आहिनि ज़िले जा, उन्हनि ते एफआईआरूं न थींदियूं तेसीं ताईं असां लाश न खणंदासीं। अच्छा इम्तियाज़, हाणे असां वटि हिकिड़ो तासुर आहे जेको काफ़ी हद ताईं दुरुस्त बि आहे त पुलिस जेके बासर माण्हू हूंदा आहिनि या अञा सवलो करे पेश कयूं त पैसनि एवज़ अहिड़े क़िस्म जूं कार्रवायूं कंदी आहे त हीअ जेका अॼु सकरंड में कार्रवाई थी आहे जंहिं सबबु नौजवान जो मौत वाक़िअ थियो आहे, इन जे पुठियां कहिड़ी कहाणी आहे, कारण कहिड़ा आहिनि? तव्हांजे वारसनि सां बि ॻाल्हायो हूंदो, उन्हनि तव्हांखे कुझु ॿुधायो त हीउ वाक़ियो छो थियो आहे, पुलिस छो कयो आहे इहो सभु कुझु? सर तव्हांखे ॿुधायूं त जॾहिं नौजवान खे प्राइवेट ख़ानगी माण्हुनि जंहिं वक़्तु पकड़ियो हो, उन वक़्तु बि नौजवान रड़ियूं करे चवे पियो त मां शरीफ़ माण्हू आहियां, मुंहिंजा वीडियो न ठाहियो, मां शरीफ़ माण्हू आहियां, मुंहिंजा वीडियो न ठाहियो। उन जे बावजूदि उनखे पुलिस खे ॾिनी। उन खां पोइ अॼु सूबाई वज़ीर अली हसन ज़रदारी, उन जा वारिस, उहे सभु हॉस्पिटल पहुता, उन्हनि मीडिया सां ॻाल्हियूं। उहो हाजी अली हसन ज़रदारी पाण मीडिया ते चयो आहे त ही शरीफ़ माण्हू, ज़मीदार माण्हू, हिन खे कंहिं साज़िश तहत हिन खे इहो सीन करायो वियो आहे ऐं उनजी आला जांच थींदी ऐं जेके मुलविस किरदार आहिनि ऐं ख़ासि करे जेका पुलिस आहे उन ते कानूनी कार्रवाई ज़रूरु थींदी। अच्छा, हिन मामले जी का एफआईआर थी आहे या वारिस थाणे ते एफआईआर जे लाइ विया आहिनि या हू एफआईआर कराइण चाहिनि था? सर हिन वक़्तु तव्हांखे ॿुधायूं त पोस्टमार्टम जे हवाले सां जेकी हिन जी बिरादरी आहे, जेके हिन जा वारिस आहिनि, पीएमसी अस्पताल मौजूदु आहिनि। अञा फ़िलहाल कुझु कान थियो आहे। बाक़ी सकरंड थाणे जो जेको एसएचओ हुयो मिठल सखराणी, उनखे सस्पेंड कयो वियो आहे, जॾहिं त उनजी जाइ ते असगर अवान जेको एसएचओ आहे उनखे रखियो वियो आहे।